5 मिनट में विदाई हो जाई। कहत ना क्यों मर जब तारा बिना बताओ कैसे हम मरे दे सकी ना उनकरा के समझा के आई। कोई देखत नहीं खे ना बताओ हो दादा मर माई के अपन कैसे नजर से बच के आइल बनी कि मर माई देख मत तो मुँह आइए दी हमारा के पहले ही इतना बड़का डरामा खड़ा कह दिले रहे वो। कहाँ बाना कॉले रही कि बगीचे में आई है तरह से मिलब सुबेरे सुबेरे लौकत है नहीं खन क्या होता का। हे भगवान जी हम का करे अगर मरे के धमकी ना दी इतना तो हम चल जाती लेकिन कैसे होके मरे खातिर छोड़ दी। बताओ कितना क्रिया कसम खैली आज बियाह कलेली दूसरा से गरी रोवत रहे कि तारा बिना करे जा जान मर जाई मगर केहू दूसरा से शादी ना करब। आज सारा हमारा यहाँ के सोजा जयमाल पर सेनूर डलवे मन तो करवे कि होई गरी जौन ना करे के तवन कह दी लेकिन फिर सोचू कि अपने गांव के इज्जत बा वो करो माई बाबू के इज्जत जाई हमारो माई बाबू के इज्जत चल जाई। पूरे तो अरे जतू आ गइलू बताओ अगर तार विदाई हुई वही समय हम जहर में और खा के मर जी देख लिया काहे नहीं का समझत हमर बियाह हो गइल बाटे। हम कुछ नहीं की जाना तार बियाह भइल बा कि का भइल बा। बताओ तू तो क्रिया कसम न खइले रहू आय कि हम दूसरा से बियाह शादी ना करब फिर काहे कले आलू। प्यार में सब कोई क्रिया कसम खले करे मतलब का सब कोई बियाह कर लेला देखा गांव घर में हमार माई बाप के बहुत इज्जत बाटे। माने हमार बाबू माई के इज्जत नहीं खे ना वैसे भी तुम्हारे गांव के बाड़ा अगर गांव में ही शादी हुई तो लोग का गई। अरे गांव के बानी तो ठीक बा हम गांव के मानत नहीं कि बानी बगैर तारा के चलो हम लेके भाग चलता नहीं। ना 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 अभी ना हो सकेला हमार बियाह शादी हो गइल बा तू हमरे के बुला चाहिए आज के बाद हमर मोबाइल पे फोन मत करिया उ नंबर जौन बात माई के दे के जाइब हम ठीक बाटे। तू अपन माई के सब कुछ दे दा बाकी अपने आप के हमारा से छीन के दूसरा के मत द ठीक ना। देखो जौन होके करे तौन तो हो गए अब तो अपन दुनिया बसा ली है ठीक बा तू बियाह शादी कर लिया। अब कैसन दुनिया बसाई आय दुनिया तो हमार उजाड़ देलू आ कहतलू कि दुनिया बसा लिया हर एक लड़की धोखेबाज होली सही साबित कर देलू तू। प्यार के से का शादी कैला से कोई मान थोड़े ना बन जाला। अच्छा? दूल्हा के भी प्यार निभावल जा सकेला। बारे तोहार प्यार हमारा से आ सुहाग रात के औरी से ये तोहार प्यार बा। अगर दूर के रहता तो पक्का शादी कर लेती लेकिन तू गांव के ही बड़ा कैसे कर दूर के रहती तावना में जात पात आ जाई सरवा ये तो लेकिन के कुल ढकोसला बा। हर जीते जी मिलना पवनी एकर गम बजादा मर के भी होई मिलनवा तो हसे बावादा याद करी ह तन्हाई में हर एक बात होई कबर पर भी अईबू मुलाकात होई। अब ठीक बाटे हम जाता नहीं बस कुछ ही देर में मर माई उनकी तू जा बाकी मेरा लाश पले तार गाड़ी गुजरी। तू पागल मत बना ठीक ना तू चुपचाप बियाह कर लिया। अरे किरो करो का डोलिया अलजिया के मारे ना निकला ता बोलिया रो करो का डोलिया जा करे जा। बड़का बाबू करे जी बिया हरला आके या भेंट करत है या का त बुरवत है ई कौन अरे साला रे रबिया का चाचा ई कौन तो निके ड्रामा चलत रे साला के का रे का रबिया रा ई कौन चलत है चक्कर रे। देखो चाचा हम एकरा से बहुत प्यार करने जान से ज्यादा तोरा तन को समझ में आवत रे भेड़ुआ प्यार कर लेते एकर बिया होखे वाला बाटे आई जी पूरा बिया शादी के माहौल बाटे मैं एकदम सत्यानाश करे तो वही से तब बियाह ना रोकनी न तो एक जयमाले पर से टांग लेती। बड़के बाबूजी देखो गलती हो गई हमरे सब कोई से कोई मदर गोड़ पर गिरता नहीं यही लगले चल सारे आज के बाद ना भूला जो करा ठीक बा ना तो जवान ना हो के तवन हो जाई बतात है। अब का होई चाचा जौन होके के तवन तो हो गई सारा हमार दुनिया उजड़ गई साफ अब हम कौन गाड़ी दी के आज अपन माई बाबू के कहल सुनत अड़िया वो दिन कहत रही तू ही हमार भातार तू ही हमार राजा जी तू ही हमार सब कुछ हव कर दादी मो अब हम केने जाई का करी मन तो करता कि दूल्हे के गाड़ी पंचर कर दी। अरे ओ
आयो दादा आयो माई सुना देखा रोवा मत ए बंदरा के मम्मी सुना और वो मत बारात आई तो सुन जाए अरे बाप रे हम रतिया कहत रही कि 2 बजे बियाह भइल त तुरंते विदाई करा दो बाबू सवतिया कौनो के लेके भाग गई हे भगवान अब गांव घर में हमनी के काम मुंह देख हां भाई मोए बरतिया जनिया सता हमारी जतिया पानी में बह जाई हो दादा अरे खोजा हो बाबू आई हो दादा अरे हम पूरा गौवा में खोज गली सवतिया गौवा में नहीं के ओ माई हमने कहीं उम्मीद ना रखल रहल जे कि हमनी के साथ ऐसे अरे पहले ही भाग गई रही सवतिया था हमारी जतिया बचिए गईल रही तो कैसे इज्जत गांव घर में पहुंची चलो तन की देखल जवनिया घूम के सिवाना में चलियो अयो बाबू अरे हम का कहबो दादा रोवा मत देख तू अरे जाके देखा हो दादा अरे कबे के कहतन से कनिया विदाई कर आवा, कनिया तू आवा, चलो, आवा, विदाई संग में आवा। कर ओ माई आओ संग में चलो अरे सवतिया तोर तरीका समझ में आवत हरे कुंवार में त कैली है तोरा दुआर पर बियाह शादी के माहौल बाटे पूरा पर बाप के कचरा उड़ाव के चाल तलू हाय बड़का बाबूजी गलती हो गई हमारा से तो से गलती हो गई बियाह शादी कितना भाग से लगन से होला आया तू जाके ओकरा से मिलत इज्जत के सत्यानाश कर देलू हराम के केन कहां गुल खोजा थवा खोजा यतिया मैं लेके ना धो देतिया के साथ कहां गुरल हो हां कहीं ना बाबूजी कहीं ना गई जाई बाबूजी बताओ हमनी के मैं गांव जोई खनी जा हां कहीं ना भेंट करतले रबिया ले जौन कुआर हंगामा भइला ना फिर आजो के दिनमा होकर देखा माने का करे के विचार बयां माई बाबू के जतिया एकदम सीधा पानी में बहवा देबू देखो बाबूजी ओकरा से हम प्यार करी ना समझावे खातिर प्यार करना बहुत प्यार करना हां ना शर्म नहीं है प्यार करो माई बाप 9 महीना से लेके तो कर ढोआ दो हेता कर दा ऊ प्यार भुला गेली छ अगर ओकरा से ना करे थी मिले खाती तू मर गई रही बाबूजी माने माई बाबू ले बढ़ के बाटे हां उहे पोसले बा पोले बाबू हे कोनो बात नहीं के बाबूजी एकरा के ना चल घर चल तोर मम्मी बताई चल चलिए चल घर आयो दादाम के करा घरवा का कह के पूछियो माई अरे हम का कहे कि हमार लड़किया भाग गई लड़के मिला त के हमरा के का कहियो दैया आयो बाबू आयो माई यार जहर खा के मर जाई हो दादा जहर खाई के छोड़ ले बाली हमनी के कहू ई का बोल रे कहां गोरली ह कि रबिया संग मिले गोरली ह मारे में मिलत रही सब तोरे के खेला के चलते जल्दी बियाह के अब का मारा ना पीटा ना गोड़ा काट दा कुछ भी करो का करे आजकल के लइका लइकिन के कतनो समझावा रोज एकदम लेकिन तब कुछ दिमाग पर नहीं के चढ़ तोर मांग में सिंदूर पड़ गल तो दुआरे बारात लाल बा 5 मिनट में विदाई तब तू यार से मिले चल जाते पड़ देना देख माई अगर ओकरा से मिले ना जदी तू मर जाइत समझावे खातिर गई रहनी ओकर मुंह लौकत आई बाप माई के मुंह लेखे लौकत रे हां अबे हम जाके घर में पंखा से लटक कर दी त का जवाब रही का माई मत कही है माई मत कही आज विदाई करतन तोरा के हमेशा का त्याग के आज से हमार बेटी मर गई दोबारा हमार घरे मत आई है मत आई हमार घरे दोबारा कबे के दूल्हा पर कबे के परेशान करतन स कि विदाई करी बताई ओकरा बाप के ना ओकरा बाप के बढ़िया से ना विदाई कर ला जा ओकरा बाद ना मुखिया जी से लेके आ चल के ओकरा बाप के ऐसन थापड़ मारा जना कि एकदम दिमाग में समझ मन नहीं आए थापड़ मार के बड़का हंगामा करके पेपर में लीक करवा दी बतिया ससुरा वाला जान जैसा कि दौरा में डेग डलते तो छोड़ समझा दे जा ओकर बाप के जाके समझाओ जा हम दूसरा के समझाई हम एकरा के समझाई समझावला पर बवाल बढ़ी उ कम में कहरा बियाह के कम समझत ल नहीं के समझत ना तो चार गो ओ करा ले खाला फुआई एक मिनट में 4 गो लवंडर के तैयार करके भीतर भीतर कोचवा दिए समझ में आ जाए अरे वो इतना बड़का बड़का घटना करे लगे हम सोच भी ना सकी ना रे बाबू जा जा रोवा जा दुल्हन के समझाई जल्दी जा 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 नतिया के बेटा रबिया दो गला बा हमर लगी के पीछे पत पत बरातों के दिन बोला जाता नतिया कौन जड़ी बूटी सुंघैले बाकी पीछे पीछे चल जाती है दो गला बा आय विदाई कर दे तब ओकर से हम पंगा ले